जय धर्मे। तो एन इन्ना अंतर्राष्ट्रीय आदिवासी धर्मगुरु चितरंजन उराँव चरनालो पद्दा की धरती नू, जो कि नरकोपी राँची नू पड़री, दौले से इन्ना सारना एड़पा गही झंडा बदली मना लगी रई। ओन साल पूरा मंजा। ई दौ बेड़ा नू एम करम शक्ति झंडन एड़पा नू इजताचकम और अक्कुन चाली नू करम शक्ति झंडा और धर्म शक्ति झंडा भी इजा लगी रई और सारना एड़पा गही शक्ति झंडा इजा लगी रई 20 ठो और ओन्टा 21 ठो नना की 21 ठो, यानी कि भीतरे और बाहरी मिलबार की 42 ठो झंडा नम्है शक्ति झंडा के रूप नू इजी। इयन्त बहुत ज्यादा प्रेरणा और सुख शांति ख़क्खरी। इन्ना पूजा नन्नन ती पहले या शुरुआत नन्नन ती पहले एन बआ चाहोन कि इन्ना समाज सेवी और पुलिस नू रअस शिबू उराँवस आज छोटा सा अपना संदेश चिओस, अदी बाद नू इसके माध्यम से ओन्टा भजन पाड़ो, अदी बाद नू अगला पूजा एम शुरू ननोम। तो ओन्टा एम संदेश चिआ, अदी बाद नू निंगा गे जो ओन्टा भजन पाड़ा तुक्कली, ओन्टा भजन पाड़ा, अदी बाद नू नम्है जो चाली नू ख़ेख़ेल पूजा शुरुआत ननोम। होरमारिन जय धरम। इन्ना नम्है मझी नू चितरंजन नम्है धर्मगुरु, अंतर्राष्ट्रीय धर्मगुरु हिकदस। आस बरआ की पद्दा खोरी नू हुरमी जगह नू काला की जगबाना की प्रयास नलदस। और नम्है एकासे धरम रई, एकासे नम्है सरना धरम रई, एकासे नम्है प्रकृति धरम रई, अदिन तेंगा की आलारिन आत्मीय रूप से जगबालदस। आरी जिया कायन हुरमिन एकदम दिव्य ननालदस। जिस प्रकार के नम्है, नम ओन्टा लो जैसे जगबादत दिया, अन्य प्रकार नम्है जिया नू धर्म गही ज्योति जलबआ की इन्ना नमन धर्मेस तौर बअना गही प्रयास ननालदस। और नमन एकासे ई दुनिया रई और एकासे नम्है भगवानेस रअदस, नम्है आत्मा से एकाकार नन्तालदस। एकाकार का मतलब ईद मनी कि नाम धर्मेसिन अख़ना की प्रयास ननालदत और आस गने नाम जैसे समुद्र नू हाड़ तम्मे काला की मिलरई काली और अख़ई काली कि समुद्र एन्दरा हिके, अन्नेम लेखा नाम धर्मेस अड्डे काला की मिलरओत तो धर्मेस एन्दरा हिके अख़ोत। अदिन नू नमन अख़ताली ने नम्है बीच नू बराबर खोरी पद्दा नू हुरमी जगह नू काला की संदेश चिआ की, जबकि यूट्यूब चैनल नू चाहे एकसानुम एरा अपन संदेश चिआ की नमन एक धर्म और सत्य गही डहरेन एदना गही नमन प्रयास नन्दस। आ बहुत आलर अख़नर अर बरनर, बरनर अर मा बरनर, लेकिन फिर भी होरमारिन ओन्दरना गही प्रयास नन्दस। नम्है समाज एक धर्म और जैसे सरना धर्म मनी, अन्ने लेखा नाम होरमत अख़ओत और ईस गही कत्थन मेना की कालोत तो उन्दुल नाम भगवानेसिन और धर्मेसिन जरूर पाओत, क्योंकि कण कण नू हुरमी प्रकृति धर्म बअदत नाम एकासे जैसे सरना धर्म बअदत प्रकृति धर्म अन्ने हुरमी जगह नू लेकर नम्है धर्मेस और नम्है आयो वास ननी। ताकि होना की धर्मेस तरा कोशिश नन्दस अदी लेखा एन ओन्टा डंडी पाड़ा की थोड़ा सा निम्है सहयोग नन्ना की प्रयास ननोन आत्म से। हरे गुचा कालोत धर्म डहरे, गुचा कालोत चाला डहरे। हरे चितरंजन गुरुस नमन मेख़ा जे लगदत, गुचा, गुचा कालोत धर्म डहरे।